सुणो की श्याणो। तने 5000 बार कह दियो मैं कि श्याणो ब्याह सूं पहलो होया करतो, ब्याह बाद बावळो ही हूं मैं। ई वास्ते तू इयां कह दिया कर, सुणो के बावळो। अच्छा ठीक है, सुणो की बावळो। तने पतो है कि मैं ब्याह बाद बावळो क्यों हो गयो? क्यों हो गया? अरे तेरी सुण सुण के ही तो हो गयो, और तू अभी भी पूछे, सुणो के? क्यों नए दिन रा मासूदो बात सुणो, अन्ने आओ म्हारे सागे चालो। एक बात तो कहणी पड़सी कि ब्याह का 20-25 साल बाद में लुगाई में कितो कॉन्फिडेंस आ जाए धणी के सामने बोलण को, है नी? अरे तो चालो नी मेरे सागे। सीधे? आओ तो सरी। चालो। थोड़ी देर बाद। ई चीज रो कांई इलाज करो श्याणो, आ तो हर साल री ब्याधि हुईगी। ई ब्याधि को इलाज तो अब सारी उम्र ही कोनी होवे, पर हाँ, कुछ हद तक आ ब्याधि कम जरूर कर सकां। मतलब? मतलब देख अब तू रॉकेट सिंह को जादू। अब आएगा मजा। ओहो। ओहो, राम राम सगो जी। हेलो। हाँ सा। हाँ, क्यों राम राम? अरे सगो जी, राम राम को जवाब तो देवो, कांई खंखारा करो? कांई जवाब देवां सगो जी, थारा डोल ही कोनी के थाने कोई राम राम को जवाब देवे। हैं? हैं नहीं, हाँ, थे तो यारो सफा ई मरेड़ा निकळ्या। अरे सगो जी, थे फोन किने लगायो है, थाने ध्यान तो है के मैं कुण बोलूं? मैं फोन लगायो है मेरे छोरे के काके सुसरा के बेटे ने, और थे बोलो साइकिल की घंटी उर्फ देवीलाल जी को बंटी। तो सगो जी, इयां कियां बोलो, होश में आओ। आज मैं होश में ही आयो हूँ, जणी बोलूं सा। रुको जणा, मैं आर ही बात करूं थाऊं तो। आजो आर के थे खांगी करो। श्याणो, आज ओ कांई काम करिया हो? जेको काम आज हूँ 5 साल पहला कर देणो चाहिए हो नी, वो आज करियो हूँ। थाने तो घर की कोई समस्या बताणो गलती नहीं, पाप भी है। और आ खाली हथेली नहीं, थाप भी है। घर की समस्या मने नहीं तो किने बताइए? तो थे इयां तुरंत तुरंत बिना सोचे समझा एक्शन लो, आ बात सही थोड़ी है। एकदम सही है। सही है जणे अबे बात बिगड़सी सगा परसंग्या में, जणे? पहली बात तो बात बिगड़े कोनी, और जे बात बिगड़ जाई नी तो मेरो भी नाम रॉकेट सिंह है। जिन्नू आज तक बड़्यो नी बिन्नू पाछो निकल्यो कोनी, वो इतिहास है मेरो। इत्तो घमंड मत करो, दिवाली काल ही गई है। हाँ तो? हाँ तो के, कोई रीस में आवड़ो छोड़ देला रॉकेट। नहीं, नहीं, दौड़े किने? छोड़ दे कोई रॉकेट, पोली पड़ी है रॉकेट छोड़ दे। भारत सरकार के लाखों रुपया लागे एक रॉकेट छोड़े जणे। थोड़ी देर बाद। रॉकेट सिंह जी, ओ रॉकेट सिंह जी, रॉकेट सिंह जी। ओहो, आ गया के? आ गया। अब बताओ, के दिक्कत आ गई थारी गाड़ी में, जो इत्तो धुआं फेंक्यो सुबह सुबह? डायलॉग तो थे भी आच्छा मारो यार। आप आली पर आऊं नी, बीं ऊं पहला पहला बता दो, नहीं जण डायलॉग म्हाकन इसा इसा है के थे सुण ही कोनी पाओला। तो मैं भी गूंगा खाली लुगाई के आगे हां सगो जी, पताल लोक ऊं लेके स्वर्ग लोक तक की हर भाषा में डायलॉग आवे मने। कुल मिलार कहणो मतलब वो है कि जद तक थारा कान का पर्दा नहीं फाट जी, जद तक लारे कोनी छोड़ूं। ए सब तो बाद की बातें हैं, थे तो मने आ बताओ कि थे मने फोन पर बिना फालतू की इतनी बातें क्यों कही? दीपावली ने थारे घरे कोई मिठाई नहीं पूगी है, कोई लेन देन में कमी है, तो ओळबो म्हारे काके रे घरे देवो, मने नहीं। क्योंकि मैं थारे छोरे को काके सुसरे को बेटो हूँ, सागी सुसरे को नहीं। सही बात है, पर पहला थारी जानकारी वास्ते बता दूं सगो जी कि थे थारे काका की बेटी ब्यार ने जद म्हारे छोरा सागे विदा करी नी, जद विदाई होती टाइम मैं आ बात कही कि रुपया नारियल में छोरी लेके जावांगा। और जद आ बात कही नी तो बी भीड़ के मायने एक छोरो ताली बजाई के वाह, सगा मिले तो इसा मिले, और वो छोरो कोई और कोनी, थे हा। हाँ तो? हाँ तो फेर थाने बोलणा हूँ पहला ध्यान होणो चाहिए कि जिका रुपया नारियल में छोरी लिए है नी, बे होली दिवाली पर लेण देण का भूखा कोनी हो सके। थे काई सोच रहा बात बोलो कि दिवाली पर थारे कोई लेण देण में कमी रही है तो म्हारे काका ने ओळमा दो, मने नहीं। तो फेर मन्ने इतनी बातें क्यों सुनाई? हाँ, ये स्पष्ट मुद्दे की बात करो नी। आओ, सागे चालो म्हारे। अब आएगा मजा। आओ, आओ, चालो, सोचो क्यों? आ जाओ। धीरे से देखना है, ठीक है? सगो जी, म्हारी बेन रो क्यों रही है? ये अच्छी तरह देख लूँ, पछे बता दूँ। देख लो, देख लो। बताओ तो सरी। आओ। अब आएगा मजा। तो आप भी इसो कुछ विचार कर रहे हो लो वाइट टीन शेड लगाने को, तो भाई साहब आप आपके नजदीकी दुकानदार कने पहुंचो और बाने कहो मंगला रूफिंग को माल दो। और सुनो, आपने एक बात कहनी है, मंगला रूफिंग ही लेनी है। अरे सगो जी, रुको तो सरी, बताओ तो सरी। अरे सगो जी, सगो जी, मने बताओ तो सरी, म्हारी बेन रो क्यों रही? बतावां हाँ साहब, बतावां। पर पहला थे मने ये बताओ कि थे आज जा सिद रहे हो? मैं आज बारे? हाँ, हाँ, जा रियो हूँ नी। वो तो मने ध्यान है बारे जा रिया हो, पर जा सिद रिया हो, आ बताओ। म्हारी बेन रे घरे। क्यों? के है बेन के घरे? हाँ तो भाई तू। आज भाई दूज है। कियां सगो जी, आई के समझ में? अब सुनो मेरी बात थे कान खोल के, थारे काना का पर्दा नहीं खोल दूं तो। बा थारे काका की बेटी बहन ई वास्ते रोवे ही, क्योंकि बिंगो एक सागी भाई हो, जिके ने ईश्वर आज हूं 7 साल पहला बेसमय बेवक्त छीन लियो। और आज भाई दूज है, भाई के हर त्योहार ने और हर भाई दूज ने भाई ही रोवे। आ ना सके कोई बहन तुम्हारी, भाई तुम देर न करियो रे। होगी खुश वो देख के तुमको, खर्चे से ना डरियो रे, भेदभाव ना करियो रे। तो अब थे मने ये बताओ कि थे भी बीरा भाई हो या कोनी भाई बीरा? अगर हो तो थारो फर्ज कोनी के कोई भी भाई के त्योहार ने या भाई दूज ने आगे थे बींगे सिर पर हाथ फेरो, हैं? अरे आज थारे परिवार में कोई बात होयड़ी होवे, आपस में बणती नी होवे, आणा जाणा बंद होवे, तो आ ई सोच लिया कि चलो भाई, बणे कोनी जणे कोनी आवे सामला। पर सब कुछ सही है, फेर भी थे ईरे कने आओ कोनी। अरे सगो जी, थारे तो सागी बहन है, पर ई बिचारी के सागी भाई कोनी। तो थे मने आ बताओ, काका बाबा भाइयां को फर्ज कोनी बणे के कभी बहन के दुख में जाके शामिल होवां और बिंगो दुख जितो हो सके बितो कम करां? हैं? या फेर भाई दूज खाली सागी भाई बहनों को त्योहार है? और जे सागी भाई बहनों को त्योहार है भाई दूज, तो थे मने बताओ किसी किताब में लिखेड़ी है आ बात? आज इंगा ब्याह ने 5 साल हो गया। आ हर भाई दूज ने, हर भाई के त्योहार ने ई रोवे बीने याद कर करके। पर अब की मेरे सबर को बांध टूट गयो सगो जी। जद मैं थाने फोन पर दो टेढ़ी बात सुणा दी, बिंग वास्ते माफी चाहूं सा। अरे नहीं, नहीं सगो जी। तो टेढ़ो नहीं बोलतो तो हाथों हाथ आता कोनी। गलती म्हारी है, मने सोचनी चाहिए आ बात। खाली सोचणी नहीं सगो जी, अमल में भी ल्याणी चाहिए। नहीं जणा परिवार होणो फिर मतलब के होयो? सगो जी, सही मायना में परिवार को मतलब ओ है कि परिवार के अगर कोई सदस्य का मान लो कोई रिश्तो नहीं है या ईश्वर बीने समय सूं पहला छीन लियो, तो परिवार को बो सदस्य जिको बी रिश्ते की थोड़ी बहुत या लगभग कमी पूरी करने की क्षमता राखे, तो बीने वो रिश्तो बठूं निभाणो चाहिए और बीने बा कमी पूरी करने की कोशिश करनी चाहिए। ओ मतलब हुआ परिवार को। जे मान लो किंगी औलाद कोनी, तो बिंगा भतीजा भतीजी बिंगी औलाद बण के बिंगी औलाद वाळो सुख देवो। कोई बहन के अगर भाई नहीं है, तो काका बाबा वाळा बेटा मिल के बी बहन ने सागी भाई वाळो सुख देवो, फर्ज निभाओ। कोई टाबरां का मायत नहीं है, समय हूं पहला गे परया, तो काका बाबा मिल के बा टाबरां ने मायत वाळो सुख देवो। ओ मतलब होवे परिवार को। पर दुख की बात है कि वो मतलब सब परिवार आजकल भूल चुके हैं और आपो आप में मस्त हो रहे हैं। यां थे हो रहे नी? सही बात है सगो जी, पर म्हारो वादो है कि जब तक म्हारे मायने सांस है, ओ भाई सागी बहन कन जाणो भूल जसी, पर ई बहन कन आणो कोनी भूले। क्यों? क्योंकि म्हारो पहलो फर्ज बणे इंगे भाई री कमी पूरी करने रो। तो सगो जी, हाथां जोड़ी यो काम है, थे थारो फर्ज निभाओ और चालो ऊपर मनाओ भाई दूज। अरे अरे सगो जी, हाथ जोड़ण वाली कोई बात कोनी। आज तो भाई दूज मनाईसां, इत्तो मूर्ख थोड़ी हूं मैं। के भाई? भाई? इत्तो अचंभो कियां करे है? आज भाई दूज है। भूली चूकी माफ करी बाई, तू भी म्हारी जान है, तेरे में ईर में फर्क नहीं है, दोनों ही म्हारी शान है, दोनों ही म्हारी शान है, दोनों ही म्हारी शान है। जल्दी कर, जल्दी कर, मने जाणो भी तो है। म्हारो हियो भर्यो, बढ़गी शान बापूजी, थे बढ़ायो मेरो मान बापूजी, थे बढ़ायो सम्मान, थे बढ़ायो मेरो मान, ओ बापूजी, थे बढ़ायो मेरो।